त जय जोहार संगवारी हो, आप जम्मो संगवारी मन के स्वागत हे एक बार फिर से हमर नवा ब्लॉग में। त संगवारी हो, आज हरे 30 अगस्त अउ रक्षाबंधन के त्योहार। त हमर भाई बहिनी मन ला रक्षाबंधन त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई एवं हार्दिक शुभकामनाएं। त संगवारी हो, आज राखी तिहार हरे, लेकिन कोई बहिनी मन अपन भाई मन ला राखी नहीं बांधे होही, काबर दिन भर मुहूर्त नहीं है। मुहूर्त हे ओहा 9 बजे के बाद हे रात में। त हमर गांव में तो भैया 31 तारीख के मस्त राखी तिहार के साथ साथ भोजली ठंडा के तिहार मनाए जाही अउ भोजली ठंडा के साथ साथ मस्त खेल के कार्यक्रम भी होही, जैसे कि कबड्डी हे, कुर्सी दौड़ हे, सुआ गीत हे अउ काकर भोजली मस्त जागे हे, ये सब चीज के कार्यक्रम होही। अउ संगवारी हो, जीतने वाले मन ला मस्त इनाम भी मिलही, बहुत बड़े बड़े इनाम मिलही। त आप मन ला ब्लॉग में देखाबो मस्त। त हमर चैनल में नवा हो त कर दहू संगवारी हो चैनल ला सब्सक्राइब, वीडियो ला देखत हो पहली बार त कर दहू लाइक अउ शेयर। तब मिलथन संगवारी हो आप मन से कल। जय जोहार संगवारी हो, आज हरे 31 अगस्त अउ हमर गांव में मनाए जात हे राखी त्योहार के साथ साथ भोजली ठंडा के त्योहार। अउ संगवारी हो, सुबह सुबह ले आ गे हूँ मैं हम माँ महामाया मैया के दरबार। महामाया मैया के आरती पूजा करे के बाद मैं आ चुके हूँ शीतला मैया, ये हम के आरती पूजा कर चुके हूँ मैं ह। तो संगवारी हो, हमन आ चुके हैं मंदिर से अपन घर में। अउ के बजे राखी बंधाही तेला आप मन देखो वीडियो में, ब्लॉग में बने रहू। तो चलो संगवारी हो, मिलथन राखी बंधाए के टाइम। तो संगवारी हो, मस्त नवा कपड़ा पहिन के रेडी हो चुके हैं। अउ ए डहन देख सकते हो, चटई है बिछ गे हे मस्त, अउ राखी बांधे के तैयारी चलत हे। तब बैठन संगवारी हो। संगवारी हो, मस्त राखी बंधवा चुके हूँ, देख सकत हो आप मन ह। आप मन 31 तारीख के राखी तिहार ला मना हो कि 30 तारीख के मना हो, एला आप मन कमेंट में जरूर बताना हो। के पैसा दे हो अपन बहिनी मन ला, तेला जरूर बताहू। त शाम कन भोजली ठंडा होही, तेला आप मन ला ब्लॉग में देखे के आनंद मिलही। त ब्लॉग में बने रहू लास्ट तक। तो भोजली ठंडा के साथ साथ खेल के भी कार्यक्रम रखे गए हे, त खेल के छोटे छोटे पार्ट ला ब्लॉग में देख सकत हो संगवारी हो आप मन। अगर आप मन ला खेल के पूरा फुल वीडियो चाहिए त हमर सीजी तिवारी 444 चैनल में आप मन जाके खेल के पूरा फुल वीडियो के आनंद ले सकत हो संगवारी हो। ओमे पूरा फुल वीडियो डलाही। मिलथन संगवारी हो आप मन ला शाम को भोजली ठंडा के समय, तब तक के लिए जय जोहार। A few moments later. संगवारी हो, भोजली ह ठंडा होए बर निकल गे हे, देख सकत हो आप मन ए डहन ले। संगवारी हो, सबके भोजली ह मस्त पिंवरा पिंवरा दिखत हे एकदम। संगवारी हो, देख सकत हो, हमर गांव के सब्बो भोजली ह दइहान में सेकला गे हे। अब काखर भोजली बेस्ट हे, एला निर्णायक मन ह निर्णय करे बर आही, त देखाथन आप मन ला। त संगवारी हो, निर्णायक मन ह आ चुके हे अउ अपन निर्णय ला करत हवे, त विनर कोन बनही तेला देखाबो। त संगवारी हो, देख सकत हो, ये वाले भोजली ह फर्स्ट आए हे, कतना सुंदर भोजली हे। अउ ये बहिनी के भोजली ह सेकंड आहे संगवारी हो, देख सकत हो। संगवारी हो, सब झन अपन भोजली ला ठंडा करे बर जात हे, त मैं देखात हूँ आप मन ला। संगवारी हो, सुआ गीत चालू हो गे हे, त आप मन ला देखात हूँ मैं ह सुआ गीत ला। त ओदे डहन होवत हे, देख सकत हो, बहुत भीड़ हे। माता पार्वती की। संगवारी हो, सुआ गीत चालू हो चुके हे। अउ देखइया मन ला देख सकत हो, भयंकर भीड़ हे। दर्शक मन ले भर ले। ये भैया मन सिलपट्टी से। महिला मन के रस्सा कस्सी चालू होने वाला हे। ए साइड देख सकत हो, वहू साइड महिला मन हे, वहू साइड महिला मन हे, मस्त। अब कोन जीतही तेला देखथन। हाँ, आपको द्वारा 1001 रुपया। हाँ, हाँ। हाँ, चलो। हाँ, ये गलत नहीं, गलत नहीं, मत बोलो। हाँ, गलत नहीं। ये, हाँ। हाँ, 1.5 मिनट होती आ गे संगवारी हो। चलो, हो गे, हो गे। बाजा ल कइसे कर दिस यार? बाजा बढ़िया बजाओ भैया। ए, ओ, हटारी से बैठ गे, बैठ गे। संगवारी हो, फाइनली सब्बो खेल हो चुके हे अउ देखथन कोन कोन विनर बने हे। तो संगवारी हो, ये तरफ ला देख सकथो, मस्त निर्णायक मन ह खेल प्रतिभागी मन ला देवत हवे मस्त पुरस्कार, देख सकथो। संगवारी हो, उम्मीद करथों आप मन ला भोजली ठंडा अउ खेल देखे में मजा आइस होही अउ माफी चाहत हूँ संगवारी हो, विजेता मन ला मैं ह आप मन ला नइ देखा हूँ, काबर कि शाम हो गे रहिसे, सब विजेता मन अपन अपन घर चले गे रहिसे, एखर सेती मैं ह आप मन ला विजेता मन ला नइ देखा हूँ। अउ वीडियो ज़्यादा लंबा हो जतिस, एखर सेती मैं ह खेल मन ला छोटे छोटे पार्ट में डाले हूँ संगवारी हो, त पूरा फुल वीडियो सीजी तिवारी 444 चैनल में आही, त आप मन पूरा फुल वीडियो जाके देख सकथो खेल के, त जाके देख लेना संगवारी हो। यहाँ पर सीजी तिवारी 444 के आइकन दिखत होही, जाके देख लू संगवारी हो। अउ मिलथन नवा अउ तबाही वाले ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय हिंद, जय भारत, जय श्री राम।